गले शिकवे भूल के दोस्तों, दुश्मन भी गले मिल जाते हैं। ऐसे तिहार है। रंगोली किया जाता है। रंग लगाया जाता है। और एक चीज और भूल जा रहा है, इधर देख, बड़ा भजिया खाया जाता है। और बड़ा भजिया खाया जाता है, समोसा बना। यही सब कामना है बस। हाँ, और संतोष से रहना है। संतोष से, मतलब संतोष करना है। संतोष करना है। प्रेम से रहना है। हाँ। और मतलब संतोष करना है। हाँ, संतोष के संग रहना है। तोला खोजत खोजत मोर मन थकी गे जी, मन थकी गे। आए के बेरा जय जोहार। लेकिन मेरे खातर वो गैर किस लोग को? नाना जी को, ये तू भी आ गई है। हाँ, ठीक है। कुछ मैसेज हमारे तो दोस्तों, व्यूअर्स को, है ना? तो दोस्तों, आज मैं सभी देशवासियों एवं ग्रामवासियों को यह बताना चाहता हूँ, यह बोलना चाहता हूँ कि ये जो होली है, ये जो त्यौहार है, ये बुराई पर अच्छाइयों की जीत है। तो मैं चाहता हूँ कि सभी अपने मनों से, अपने दिलों से भेदभाव को हटाकर नए इस 2025 में होली के त्यौहार को मनाएं और खुशहाल जिंदगी जिए और खुद जिए और दूसरों को भी जीने दें। यही सिखाता है हमारा होली। है कि कहा जाता है कि होली का त्यौहार मतलब नशा पान और बुरी संगतों से जो व्याप्त रहता है, उनके लिए क्या मैसेज देना चाहिए? देखिए, ये बुरी संगति तो ये हमारी परंपरा जो पीढ़ी से चली आ रही है, चलता आ रहा है, लेकिन धीरे धीरे आज की पीढ़ी जो पढ़ी लिखी पीढ़ी है, धीरे धीरे इसको चेंज करती जा रही है। इसको चेंज करना भी चाहिए, क्योंकि हम हमेशा अच्छाई को लेकर ही चलते हैं, बुराई को कभी साथ नहीं देते हैं। बुराई कुछ दिन तक हावी रहता है, लेकिन अच्छाई पर कभी भी जीत नहीं कर पाता। हमेशा जीत सच्चाई की होती है। तो मैं युवाओं और सभी देशवासियों को यह संदेश देना चाहूँगा कि हमेशा सच्चाई के साथ दें। अगर कोई गलत कर रहा है तो उसको गलत बोले और सही सच्चाई के साथ दें, और हमेशा उसकी विजय होगी। सत्यमेव जयते, होली है। खड़े रहा। तो संगवारी हो, अभी जो है हमर होली के शुरुआत हो गए है और अभी उद्घाटन करिस हे, है ना? और साथ में अउ अभी हमर संगवारी मन आत हे, खेलबो, आप मन ला दिखाबो। चलो। और हमर अभी जुड़ते जाही। हाँ, हमर काका हे, हाँ, हाँ, ओला बेटा, हाँ। लगाबो, हाँ, है ना? लगा बेटा। है ना? होली होली बेटा। हाँ। जियत रह बेटा, जियत रह, बहन के लाख बरस। है ना? भगवान बहन के बढ़िया मजा के चलाएगा। हाँ। हाँ, तेरे के। ओए, कहाँ जा? एक नंबर के चलाए बेटा। नमस्कार। वो हमर तीनों भाई ना, मोर ना, मोर टिंकू बेटा, दारू बेटा, बढ़िया मजा के चलत रहा। संगवारी हो, अभी जो है हमन हमार मोहल्ला के जिगरी है ना, लखन यादव और गौतम यादव, हमन के घर ला सेलिब्रेट है कि नहीं तोर पापा? लखन सही बाबू के घर हम लोग चलते हैं और होली मनाते हैं मिलके। हाँ। तो बोलिए, होली है, होली है। लखन सही बाबू। छेरछेरा जैसे नहीं लगी? छेरछेरा, होली है। लखन सही। यस। हमार गजानन स्वामी है ना, गुलाल लगाते हुए एकदम सेंटेड कलर है, तुलसी तुलसी कह रहा। जय हो। अच्छा, नहीं लागे, नहीं लागे। हाँ, ठीक। तो संगवारी हो, अभी जो है हमन हमार मोहल्ला के जिगरी है ना, है कि नहीं तोर पापा? लखन सही बाबू के घर हम लोग चलते हैं और होली मनाते हैं मिलके। हाँ। तो बोलिए, होली है, होली है। लखन सही बाबू। छेरछेरा जैसे नहीं लगी? छेरछेरा, होली है। हाँ, रुका, रुका। तो संगवारी हो, अभी जो है हमर ग्राम के बड़े भैया है ना, जेकर हमेशा आशीर्वाद हमन ला मिलत रथे और माता सेवा में हमेशा बिजी रथे, है ना, भक्ति भाव में। तब मैं पहले तो बधाई देना चाहत हूँ, होली के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला, पूरा परिवार ला। धन्यवाद। और होली के कुछ मैसेज देवा हमन ला। होली के मैसेज अतकी हे, एहर रंग तिहार के तिहार हे, रंग तिहार के एमे सब झी जुर मिल के होली मनाए बर हे। अउ होली के पर्व ऐसे बहुत बड़े पर्व हे होली के हमर बर। गले शिकवे भूल के दोस्तों, दुश्मन भी गले मिल जाते हैं। ऐसे तिहार हे होली के हा, इसी को हम होली कहते हैं। इसे सब पारिवारिक मनाते हैं, सब मिलजुल के मनाते हैं। तो इससे ज्यादा मैसेज मैं धन्यवाद कहना चाहूँगा टिंकू जी, डहरू सिंह जी और जितने भी हैं, सभी को धन्यवाद। संगवारी हो, ई बीच में और हमर जो हमर बड़े भैया और हमर जो गुरु है, छोटे से भी कुछ भी मोला कार्य करना रथे त ओकर सलाह बहुत जरूरी रथे। ओला जो है होली के बधाई है, साथ में कुछ हमला मैसेज हमर होली के। तो एहर तो साल में एक बार आथे। अउ सब भाई बंधु जतकी का कथे हमन लोग लइका, छोटे छोटे बच्चा मन हे, सब मिल के हमन एक साथ मनाथन। अउ एहर ऐसे चीज हे कि कसनो दोस्त दुश्मन हर ना एक साथ रथे, अउ छोटे भाई बड़े भाई मिल के एला आशीर्वाद के तौर से भी लेथन हमन, अउ सलाह लेथन, अउ एकदम से प्यार मोहब्बत के साथ एला हमन मनाथन। अउ ऐसे ही हमेशा मनाना रहना चाहिए, चाहे दुनिया में कुछ भी हो जाए, प्यार मोहब्बत कभी नहीं जाना चाहिए। एहर हमर होली हे, तो होली मैया की जय। तो संगवारी हो, ये जो हमर साले पलहिन भौजी है ना, भौजी के तुरंत बात मान लेथे, देखा ना? जगह जाही ना बोला। हाँ, जगह जाही फिर। हाँ, नमस्कार है जी, है ना? ना, एक घलो पहली बार तो लगा रहे। ठीक, ठीक। ये, क्या है? हैप्पी होली। है ना, यहाँ हम पानी वाला। तो संगवारी हो, देखत हा, अभी हम फुल एंजॉय करत हन। देखा संगवारी हो, होली के पर्व ला जो है, आदमी नशा पान वगैरह करके पूरा एवं भ्रष्ट कर देथे मति ला। लेकिन हमर एहर इको होली है, हमन इस तरह से होली मनाथन, है ना? तो आप मन भी देख सकत है, हमर से कुछ सीख सकत है मैसेज के रूप में। ऐसे होली खेलिए सब जी मिलजुल के। हाँ। तुमन के जो मोला दिल से कहा, मैं धन्यवाद देना चाहता हूँ दोबारा भी। हाँ। कि तुमन जो तुमन के घर तो ना, इसमें होना यही तो चाहिए। बड़ा दिल है जी। हाँ। आप क्या बात कर देते हैं इसमें नाचा में? तो संगवारी हो, अभी जो है हमर इस सत्र के 2025 के, आप मन देखे रहा चुनाव प्रचार प्रसार, तेमे जो है चुनाव के जो प्रत्याशी रहिन, ओमन के यहाँ हमन आए हन अभी और होली सेलिब्रेट करबो, खेलबो, है ना? ओमन ला भी बधाई देबो होली के। हैप्पी होली। मत लगाना। नहीं, नहीं, लगाना तो पड़ेगा। एक गोड़ में लगा देते हैं। ए, ना, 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 ना। हैप्पी होली। नहीं का सामने आना। हैप्पी होली। देखिए, हमारे गांव के सरपंच प्रत्याशी के घर के हमारे परिवार वाले हैं, आज इनके साथ होली मना रहे हैं। हैप्पी होली। देखो, गोड़ में लगा। नहीं, नहीं, नहीं। मैं गोड़ में लगाता हूँ। चेहरा में नहीं लगाए, गोड़ में लगाए। भाई, मैं होली के लिए, होली कैसे करना है तो लगाऊँ। ठीक है। ठीक। कुछ न कुछ मैसेज, हमर होली में किसे मनाना चाहिए, तुम्हार का सोच है आजकल जो होली मनाते हैं वो में, ओकर बारे में। कुछ भी कहबो तो मैं ये जानता है। हमर को तो आज लेकिन पूजा करसन तो, आम, चार, हाँ। होली कैसे मनाते हैं आप लोग? हाँ, हाँ। लेकिन ना କିଛି ज्यादा ये कर देसन कहिकरी। हाँ। आज ना करू, हमें दूसरा दिन करसन। दूसरा दिन क्या? यानी हर साल? हाँ, हर साल। हर साल। आज ना पी कहि देसन, हाँ, हाँ। पहले काल पर दिन करसन। हाँ, पूजा के काल करसन, हाँ। लेकिन मजा आज करसन। आज करसन। तो संगवारी हो, ये जो उड़ीसा में नियम चलथे कि तुम्हरे क्षेत्र में? उड़ीसा थे हमारे। पूरा उड़ीसा। तो संगवारी हो, देखा, एक ठिन नया नियम देखे बर मिलिस और नया नियम के हिसाब से उड़ीसा क्षेत्र में जो है पहले सेलिब्रेशन होथे, ओकर बाद जो है भगवान के पूजा अर्चना नहीं, आजेच करसन, लेकिन ई ना, हमें ना करूँ को। हाँ, अच्छा, आप लोग तुम्हारे एक ठे अलग मान्यता है का? हाँ, नहीं, नहीं, वो तो है। हाँ। तो यानी भगवान के पूजा करत है तो एकदम साफ मन से कर। तो पूरा पी के तो नहीं, तो ऐसे लगा मैं क्या करूँ? हाँ, चला ठीक है, बढ़िया एक मैसेज है आप मन बर भी कि भगवान के पूजा अर्चना करना चाहत हा आप मन, तो जो है एकदम साफ मन से, हाँ, साफ सुथरा। थोड़ी खास समय पर बरसाते हैं। तो संगवारी हो, अभी अचानक पहुंचे हैं हमारे संगी, थोड़े लेट हो गई। ये स्टार प्रचारक। नहीं तो पिछवाए रहेगा। हाँ। मैं इधर देखो, बाल को रंग लगा के हमें जवान का रंग नहीं बने। तो संगवारी मन ला स्वागत करा। हाँ, पहुंचे हैं बहुत देर बाद। तो का करत रहा इधर ही? तो संगवारी हो, आज तो जानते बहुत बड़ा त्योहार है, तो मैं बीजेपुर के रंग छोड़ के मैं गोपालपुर रंग लगाया है, पूरा ढुली खा के निकल आता है हमें। तो अभी बाकी का है तो मैं बताहा अभी आगे अगला, है नहीं? कैसे है, का है होली के मेन पार्ट? क्या बदलाव लाना चाहिए कि होली में तो संगवारी हो, पहले जमाना में ना सबसे पहले सुत उठ के जाथे, बाजा बिंजरा धर के, है ना, जतकी पूजा पाठ लेके, वहाँ ना, वहाँ पूजा पाठ चलथे, कीर्तन भजन चलथे। सबसे पहले तो होली डोकरी ला पाए परे जाथे, जैसे पूजा पाठ करथे ना, वैसे पूजा पाठ किए जाथे और सात बार घूमथे और ओकर जो राख है ना, वो बढ़िया मजा चुप पड़थे। आजकल के वैसे नहीं करत हे, उल्टा पुल्टा करथे। तो सब ला ना। हाँ, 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 सब ला ना। क्या होत है? नमस्कार। नमस्कार। हाँ, वैसे मजा के, बढ़िया मजा के, है नी? जैसे मजा खेला था ना, हम एकदम आनंद मजा से। बाकी बताबो, तो वही है। चलो, कुछ वीडियो। पूजा पाठ करे बर। पूजा पाठ करे बर। शुरुआत करते हैं। हाँ। हो गया। उद्घाटन कर डाले। मैं बाभन वाला टीका लगा। हाँ, बाभन वाला टीका। बाभन वाला टीका। हाँ, हाँ। त हमर संगवारी मन ला कछु होली के संदेश तोर तरफ से, कइसे मनाना चाहिए, है ना? बढ़िया, साल जइसे मनाथन, वइसे मनाओ भाई। हाँ। बाजा गाजा लिहा तो ले जाओ। हैं? बाजा गाजा लिहा तो ले बाजा जाओ। गाजा पर कैसे करेंगे? कहीं बाजा वाजा लगाबो? लगाओ एक ठो डीजे, एक ठो बात से ले लेबो और लगवाओ वहाँ पे। नहीं, मैं कोई मतलब ही नहीं है। दी थी, दी थी। वो चौक में नहीं बजाओगे तो मतलब ही नहीं है। हाँ, चलो, बढ़िया, ठीक है। अलगे लगे। सेट वेट कोन करही त? किसान को बुलाते हैं और क्या? हाँ। आराम से, आराम से। ठीक। तो चला संगवारी हो, अभी डीजे निकलने वाला है, है ना? डीजे में नाचबो। मुंडा जान जाएगा ना, हमको चेक कर लेगा मुंडा। तो व्यवस्था है का भाई, तार वगैरह के? हाँ, सब हो गई, चला। स्टॉप कर।